संसार हो गोडू दादल्या कसलो या संसारान दादलो एकलोच आसा तो पोगून बायलेक रोचली आपल्या हातान पूण मनीस हें सगळेंच विसरून देवाचेर पळय जालो बेमान दुडवाच्या फाटल्यान पळय तो धांवून देवाक विसरलो आपल्या जिवितान कोरोना वायरस हें भिरांकूळ दुयेंस आयलां पळय ह्या संवसारान लाखांनी लोक हे दुयेंसान मेलो वखद मेळोंक कितें कारण दिसान दीस हजारांनी पेशंट मेवता खबर वाचून सुट्टा भिरांत हे सगळे गोडोक एकूच कारण कित्याक मनीस बोल्ला गोडवान पासून वाटो घेवंक मेवना सगळें जालां कालोवड्यान फामिलीची बेट पासून करूंक जायना कोरोनाची पडल्या भिरांत इतलें सगळें जावन पासून थोड्यांक आजून येवंक ना तें गिन्या कित्याक मनशाक आजून पासून देवाची भिरांत ना ह्या संवसारान घडये कसो आमचो मेलो जाल्या नदर घालूंक पासूंक मेवना उपाशी कितलो लोक पयतोळ मोडटा पयशे आसून जेवण मेवना हांगा जावन कितलेशे दार मोठी घरांत उरल्यात फुडार देवचान सोगोट आमी गोची वोताक आदार दिवया आमचेर कितें येतलें कोण जाणा दोतोरामची पासो जायते सुवावुता पेशंटाची करूंक बरी सेवा पोलीस पासून जायतो तो कोस घेता आमकां बसोन दवरूंक घरा
मास्क